होरमारिन जोहार, जय मूल आदिवासी। नीम एकासे रअदर, ओहदा नन्दन कि नीम कोड़ेम रअदर हन भाई बहिन बगारो। और होरमारिन जोहार, जय मूल आदिवासी। और करम परब ही ढेर बग्गे निमन शुभकामनाएं। और इन्ना करम कहानी तेंगोन बअदन, तो करम कहानी निमन दव एकन मेनके नीम। करम कहानी एकासे करम मनाबअनर, एन्देरना मनाबअनर, अबड़ा गुट्ठिन पूरा तेंगोन निमन, पूरा विस्तार रूप ती। तो बढ़िया से मेनके नीम करम कहानी। और कुंवारी रअनर, कुंवार रअनर, आरिम हन्नी जावा उठाबअनर और करम एकादशी ही 7 रोज पहिले जावा उठाबअनर। तो जावा उठाबअना ही एन्ने उठाबअनर, धूलिन ओन्दरना, धूली नू जावा उठाबअनर। जे भी जौ मंजा, गेहूँ मंजा, मकई मंजा, और भी चीज, बहुत सारा चीज नम्है समाज नू खेती बारी मनी, अन्नु तिम जावा उठाबअनर, जौ मकई, ई सब ती। तो नम्है कुंवारी पेल्लर या कुंवारी जोंख़र कुंवार रअनर, आरिम जावा उठाबआ ओंगनर और ओन्दरनर धूली हन्नी खाड़ ती, खाड़ ती ओन्दरका ख़ोख़ा उइनर। हाँ भाई बहिन बगारो, ई करम परब गे मनाबअनर का भाई बहिन ही प्यार, अरा कुंवारी जे पेल्लर रअनर, अबड़ार ई गे मनाबअनर कि तम्है अच्छा बहिनर ही प्यार गे मनाबअनर, एन्ने बअनर। तो भाई बहिन ही प्यार, अरा कुंवारी पेल्लर जे मनाबअनर, आर तम्है दव ख़द्द ख़र्रा मनोर, अन्ने बआ की मनाबअनर कुंवारी पेल्लर जोंख़र। तो एन्ने टाइप ती मनाबअनर और नम्है समाज नू करम परब ही अकय महबा रई और नम्है करम परब नू होरमर ती पहिले जावा उठाबअना ही काम मनी। जावा उठाबअना ही काम एन्ने मनी, जे कि नम्है पेल्लर जोंख़र जे भी रअनर अबड़ार तीन झना अरा सात झना जोड़ा मा मन्ना चाहे, आर जे भी ओन्दरनर अन्ने ई धूली खाड़ ती, खाड़ ती ओन्दरका ख़ोख़ा अदिन अन्नु हन्ने नम्है जे भी पैदा नन्दत नाम जौ, गेहूँ, मकई, इबड़ा गुट्ठिन, इबड़ा गुट्ठी तिम उठाबअनर, कोदाय मंजा, जे भी मंजा, लेकिन जोड़ा मा मन्ना चाही, जितना भी चीज बढ़ाबआ ओंगनर अन्नु, और अन्नु जितना भी चीज अन्नु सजनर, अबड़ा ती उठाबअनर, और अबड़ा ओन्दरका ख़ोख़ा आर अन्नु अम्म चिअनर, हल्दी अम्म चिअनर, मतलब बालका अम्म चिअनर अन्नु, बालका अम्म चिअनर अन्नु रोज, और जे भी उपवास नंजकर रअनर, जे भी भाई बहिन बगर, आर 7 रोज उपवास रई, 7 रोज आर एन्दरा हूँ मा ओनर मोख़ोर, फल फूल मोख़ा ओनर, लेकिन और भी चीज एन्दरा ई मंडिम की मा ओना ओंगनर अन्नु। तो अबड़ा मोख़नर अबड़ा जे भी एन्ने चीज मोख़नर जे कि छुतका मनी, अन्ने चीज मा मोख़ा सकनर इंजो हड़ा। और अगर इंजो हड़ा मोख़ोर होले आ जौ खराब मनो कालो, बिगड़रओ कालो, औंगे ना जौ अबड़ार उपवास नंजकनर और रोज अम्म चिअनर होले दव एकन मनो। ननकी और बिरसा काम ननालियर, आर ही ख़द्द ख़र्रा मा मनालियर और काम नन्ते नन्ते हन्नी खेती बारी ननालियर। अख़दर कि नम्है कुँड़ुख़ समाज नू, आदिवासी समाज नू खेती बारी नाम नन्दत, तो खेती बारी नन्दत तो अन्नेम खेती बारी नना केरका रहचर और खेती बारी नन्ते नन्ते हन्नी अबड़ार काम नन्ते नन्ते आर गे खंदरा तुक्किया केरा, झुकवासी लग्गिया केरा और खंदरर केरर जे करम मन ओन्टा रहचा, असन आर आराम नना केरर और आराम नना गे केरर और असन बिड़रियर और असन बिड़का ख़ोख़ा आर गे ननकी गे ओन्टा हन्नी मेना ख़क्खरा, मतलब अदी सपना बरचा आकाशवाणी ती। तो सपना नू आद तिंगिया तंग बिरसासिन, तंग मेतासिन, तिंगिया तंग आलासिन, और तंग आलासिन एन्ने एन्ने ननोत, होले नम्है ख़द्द ख़र्रा मनोर, तो नाम एन्नेम ननोत, ई करम ही नाम सेवा ननोत, करम नन ओन्द्रओत और अखड़ा नू गड़ओत और नाम पूजा पाठ ननोत, जे भी ननोत नाम, होले नम्है ख़द्द ख़र्रा मनोर, तो अन्नेम बेसे तिंगिया और अबड़ार अन्नेम नंजर, ख़ने आर गे हन्नी ख़द्द ख़र्रा मंजर, जुड़वा मंजर, ओन्टास नामे रहचा करमा, ओन्टास नामे रहचा धर्मा। तो आर ही ख़द्द ख़र्रा मंजर और ख़ोख़ा नू और सात गो मंजर, सात गो मतलब पूरा सात गो मंजर और सात भाई और ओन्टा बहिन। सातो भाई बहिन बअनर, तो सात गो मंजर, तो आर अन्नेम खेती बारी ननालियर, तो खेती बारी नन्ते नन्ते आर गे एन्ने मंजा केरा का होरमर ख़द्द ख़र्रर पूरा बढ़रआ हेलरर, पूरा संपत्ति बढ़रआ शुरू नू, फिर होरमर ख़द्द ख़र्रा बढ़रते केरर, तो आर गे ओन्ना मोख़ना ही कमी मंजा केरा ओन्द उल्ला नू, ओन उल्ला ओन्ना मोख़ना ही कमी मंजा केरा, तो आर सोचर करमा और धर्मा अबड़र रहचर जुड़वा भाई, तो आर सोचर कि बाहरे काना चाही, बाहरे काना और नमा कमाबअना चाही कुछ उल्ला। अकाल बरचा तो अमरी तो कमाबअना चाही बाहरे काला की तब नम्है परिवार दव एकन चलरआ ओंगो बाचस और विचार नंजर दोनों झन और बाहरे केरर। तो बाहरे केरका ख़ोख़ा अबड़र बाहरे चला कानर, बाहरे केरका ख़ोख़ा अबड़र खूब कमाबअनर, खूब कमाबअनर और आर गे एन्ने काम ख़क्खरा कि मलंग लदना ही काम ख़क्खरा, मलंग लदना ही काम जो कि मुटिया टाइप ती मनी, तो अबड़ा आ सब काम ख़क्खरा। तो अबड़र अन्नेम कम्मुर खूब काम नंजर, खूब काम नंजर, चींदा काम नंजर का कुछ उल्ला नू, कम्मे उल्ला नू अबड़र बग्गे ते बग्गे अबड़र अथी धन दौलत कमाबआ ओंगियर और अबड़र एड़पा किर्रना ही हन्नी कोशिश नन्नर अबड़र, ते एड़पा किर्रनर। तो अबड़र बहुत गिच्छा केरका रहचर, तो अबड़ा नू गाड़ी घोड़ा एन्दरा हूँ मा रहचा, तो अबड़र पैदल बरनर, तो पैदल बरना नू बहुत कठिनाई मंजा, एसन सरन होच्चर, एसन मन एख नू बिड़रियर, एसन अथी रहचर, असन अन्नेम नन्ते नन्ते बरनर, तो बहुत जोर ते, शोर ते एकदम खड़दियर केरर। तो बरते बरते आर गे जब एड़पा अंड़सनर, एड़पा अंड़सा अंड़सी मन्नर, तो हन्नी करमस बअदस सन्नी भइयोसिन धर्मासिन, कला नीन हन्नी पद्दा खेप ता आलारिन हन्नी तेंगके होले नम्है स्वागत ननोर। तो आ बेड़ा नू बाहरे कानर, इन्नेला तो बहुत कानर बाहरे, लेकिन आ बेड़ा नू एन्ने काला लियर का बहुत कम्मे काला लियर और बरआ लियर आमरी बहुत मान सम्मान आर ही मना लिया। तो मान सम्मान ई बेड़ा ता उल्ला नू कुछ कम हूँ मनी, लेकिन अक्कुन मान सम्मान जरूर मनी, लेकिन आ बेड़ा नू बहुत ज्यादा मान सम्मान मना लिया बाहरे कालो आलर गे। तो बरनर तो आधा गेच्छा नू मन एख नू ओक्कनर और सरन होनर, पूरा खड़दका केरका रहचर, तो आर ही स्वागत गुट्ठी मनो, गान भजन मनो बआ के आस करमस तैदस चिदस सन्नी भइयोसिन धर्मासिन। तो धर्मस बरचका ख़ोख़ा आस एरदस तो पूरा अबड़र अंड़सनर एन्ने उल्ला का भादो एकादशी उल्ला अंड़सनर, सुपट हन्नी करम मनाबअना ही उल्ला नू। तो भादो एकादशी ही उल्ला नू अंड़सनर, तो बरदस करमस, एरदस कि पूरा अखड़ा नू गा नला बेचा तोका लगनर, तो एरदस तो आसु नला तोका गे आसु हेलरदस कादस और स्वागत नन्ना गे पद्दा ता आलर करम नला तोकानर तेकस कोर। तो नला तोका हेलरर करम ही पूजन ननर। तो एरदस बहुत असरा एरियस कि अबड़र बरआ मा बरअनर, एन्देर नमा बरअनर बआ के आस बहुत अनसरस केरस, बहुत गुस्सा नन्दस, मतलब बहुत खिसरस केरस। और बरदस और एरदस होले तो असन नला तोका लगनर अखड़ा नू और एंगन गा सेवा मल ननर, बाहरे ती कमाबआ गे बरचकम, धन दौलत ओन्द्रआ गे बरअदम, अन्नु एन्देर ना इबड़र हन्नी एंग्है सेवा मल ननर, एंगन स्वागत मल ननर, मुंजरा मल ननर, एन्ने बेसे बअदस। और एरदस के असन बहुत गान भजन चलरआ ली, बहुत धूम धड़ाका चलरआ ली। तो एरदस अन्नेम, तो एरदस और आस करम देवतन आस हेबड़दस चिदस चड़आ के एकदम। आधा गंदुर गाढ़ा तरा मतलब गोबारी गड्डी नू हिबड़ी चिच्चस, आधान आदन खाड़ पक्खे हिबड़ी चिच्चस, आधान सात समुदर पार, एन्ने बेसे बहुत गेच्छा गेच्छा एसन मला एसन छिती छान आधा आधान हिबड़ी चिच्चस। तो अन्ने नंजस और करम ही अपमान नंजस, आस मला अपमान नंजस। तो पूरा, तो एन्ने पूरा करम देवता अपमान नंजस चिदस। तो ख़ोख़ा नू होरमर जुदा जुदा गुट्ठी मंजर केरर। संग भइयोर जितना भी सात भाई बहिन रहचर, तो होरमर जुदा मंजर कानर। तो एन्ने मनी का, हाँ, तो खाड़ पक्खे हेबड़दस चिदस, अदी ख़ोख़ा नू एन्ने बीती का आस मइय्याँ बहुत बुरा बीती, एकदम बहुत कठिनाई ते आस जिना बिज्जना आसी मनी, बहुत कठिनाई ते आस ओन्ना मोख़ा गे हूँ मा पूरी, आस खेती बार एन्दरा हूँ मा मनी। तो उन्दुल एन्ने मंजा का उन्दुल मदद नंजस ये धर्मस। तो अमरी आस मइय्याँ एन्ने बितआ ली का आस ओन्ना मोख़ा गे मा ख़द्द ख़र्रर गे एन्दरा हूँ मा मनी। तो अमरी रोपा मंजा, रोपा डोभा नू मदद नन्नर नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर अख़ते रअदर, आदिवासी समाज ता आलर, तो अन्ने मदती नंजर, तो मदती नंजका ख़ोख़ा करमस गे, हाँ, तो आस गे बहुत दुखे मना हेलरा, एन्देर ना का आस करम ही अपमान नंजका रहचस मला, तो पूरा दुखे मना हेलरा, एन्दरा हूँ आसी गने दव मा मना हेलरा, आसी ओन्ना मोख़ना आर गे मा पूरा हेलरा, तो अन्नेम अन्नेम बहुत दुखे दुखे मना हेलरा और एन्दरा हर गे पूरा मल गिया और इन्दा दुखेन रहचस का तेने हूँ कत्था मा कमआ लिया, एन्दरना कि आर आस पूरा करम ही अपमान नंजकाचस, तो आस बहुत बुरा बितआ लिया आस मइय्याँ, आस ती, आसी संगे। तो अन्नेम तो उन्दुल एन्ने मंजा का एन्नेम आकाशवाणी ती आस गे उन्दुल हन्नी ख़क्खरा, मतलब शब्द ख़क्खरा, आवाज बरचा। तो शब्द ख़क्खरा कि नीन करम ही अपमान नंजकादय, आंगे ना निंग्है गने एन्ने बितआ ली बाचा। हाँ, तो अब करमस पूरा अपमान मना हेलरई आस मइय्याँ, पूरा हन्नी एन्दरा हूँ आसी गने दव मा मना हेलरई। तो अन्नेम आवाज मेंदरई, हन्नी शब्द मेंदरा आकाशवाणी ती कि नीन करम ही अपमान नंजकादय, आंगे निंग्है गने एन्ने बितआ ली। तो बाचस और अन्नेम आस ती आवाज नन मेंजा और आस बाचस कि सात समुदर पार हिबड़कादय, अदिन नीन बेद्दा कोंदरए करम नन, होले निंग्है गने दव मनो और जमा कुछ दव मना हेलरओ निंग्है गने। अन्ने आसी ख़क्खरई, मतलब ई आकाशवाणी ती आस गे आवाज मेंदरई, तो आवाज नन मेंदस और अन्नेम लेखे नलख नंदस और आस जब करम नन बेद्दा कादस आस, करम नन बेद्दा कादस, आ बारे आस गे बहुत दुखे मनी, आस पूरा कीड़ा मोनका आसी लग्गा लिया, तो आस कानुम कानुम डहरे नू ओन्टा हन्नी ख़क्खरा, ई चिउड़ा चुंजना वाला आलस ख़क्खरा, चिउड़ा चुंजदस और असन कादस और नेदस, हाथ लम्बाबअदस कि एंगा हूँ चिआ, बहुत कीड़ा नू रअदन एन बअदस। कीड़ा लग्गियस बहुत जोर, एन्दरना कि आस बहुत उल्ती आस ओना मोखा गा आस गे मा ख़क्खरआ लिया, पूरा अकाल मंजकी की चार एड़पा नू, औंगे ना आस पूरा अकाल रहचा, तो आस गे तो ओना मोखा गा मा ख़क्खरआ लिया, तो आस पूरा कीड़ा रहचस, तो अन्नेम जैसे झोंकदस आस, और जैसे बई नू मोखा बेद्ददस, आमरी आस गे ख़क्खरई, ई मतलब, ई कंकड़ पत्थल ख़क्खरई कई बई नू, तो असन तुक्कदस किय्या और आस दिन पोल्लदस मोखा, और आगे कानुम, आगे मुन्द कानुम, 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 आस गे ओन्टा डुम्बारी ख़क्खरई, डुम्बारी मन, असन कादस, अदिन हूँ डुम्बारिन पेसदस, और अदिन मोखा बेद्दस, तो अन्नु हूँ एकदम कीड़ा ख़क्खरई कई, मतलब, हन्नी ई पिल्लू गुट्ठी ख़क्खरई कई, तो अदिन हूँ पोल्लदस मोखा। तो और आगे कादस, काते, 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 काते ओन्टा ग्वाला यानी दूधी वाला आलस ख़क्खरदस, तो असन दूधी नेदस, तो दूधी नू जैसे ओनोन बअदस, तो आद एकदम हन्नी दूसरा मतलब हन्नी अदिन हूँ ओना पोल्लदस, अन्नु कीड़ा ख़क्खरई कई, जैसे ओनोन बअदस, अन्नेम आस गे खड़खा वाला ख़क्खरई कई, खड़खा लग्गी, तो असन पोल्लदस ओना। तो आगे और कानुम, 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 आस गे टटखा ख़क्खरई, टटखा नू आस पेसोन मोखोन बअदस, तो पेसदस जैसे, और अन्नेम जैसे बइन सजदस, तो आस गे और अन्नेम कीड़ा ख़क्खरई कई अन्नु हूँ, अन्नेम कानुम, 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 आस अंड़सम पोल्लदस जे सात समुदर पार जे आस कालोन सोचदस, तो असन कालम पोल्लदस। तो हाँ, तो कानुम कानुम आस गे ओन्टा घोड़ो ख़क्खरई और अदिन बअदस का एंग्है सेवा नना ची। तो बअदस और जैसे घोड़ो नू ओक्का बेद्ददस और आस गे अपमान नंजकाचस तो घोड़ो नू ओक्का बेद्ददस तो आद हूँ बुंगी और चइल कई। तो असन हूँ आस घोड़ो नू पोल्लदस अरगा और अन्नेम कानुम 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 आस गे ओन्टा खाड़ खूँटी नू हन्नी, ई हन्नी ख़क्खरई मगरमच्छ। आद जल्ली नू फसरका रई, जल्ली नू फसरका रई तो अदिन बअदस का एंग्है हन्नी सेवा नने ची, एंग्है हन्नी काम नन तनिक ननो ची ओय बअदस। तो नीन एन्ने नना अगर एन हन्नी नू जल्ली नू फसरकादन तो जल्ली नू फसरकादन अदिन एंगन छोड़ाबओय चे, होले एन निंगन पूरा सेवा ननोन और नीन जे असन काला बेद्दादय सात समुदर पार हन्नी करम नन अपमान नंजकादय अदिन ओन्द्रआ गे, तो असन अंड़सोन चिओन बई आद मगरमच्छ। तो अन्नेम बई ख़ने आद आस हन्नी जल्ली ती अदिन छोड़ाबअदस चिदस। छोड़ाबआचका ख़ोख़ा नू छोड़ाबअदस, ओकर बाद नू आद अरगई और कई और सात समुदर पार जे एसन हिबड़काचस, हन्नी करम अपमान नना की हिबड़काचस हन्नी करम मन्नन, करम ही डाँड़िन, तो अस्ते के ओन्द्रदस, चोखदस ओन्द्रदस और अखड़ा नू गड़दस और असन बढ़िया से अदी पूजा पाठ जे भी करम नन्दस अदी दिन मनदस और नलदस तोकदस, तो हन्नी आस गे दव मना हेलरई। तो हाँ, तो एन्ने रहचा करम कहानी और अन्नेम नंजर होरमर, अन्नेम नन्नर आंगिस ती करमस अन्ने नंजस, तो आस गे दव मना हेलरा, जमा कुछ दव मना हेलरा, और दव एकन उज्जा बिज्जा हेलरस आस करमस। तो होरमर मिलरर जुलरर करमा धर्मा जे भी सतो भाई बहिन मिलरर जुलरर और नला तोका हेलरनर गोट्टे अखड़ा नू। तो आस गे पूरा दव मंजा केरा। तो नमा गे इदिम ख़क्खरई का नाम हूँ दव काम ननोत, दव एकन काम ननोत, आलर संगे दव बर्ताव ननोत, होले दव मनो नमा गे। और एकासे करम ननोत अन्नेम नमा गे करम ख़क्खरओ, धर्म ननोत तो धर्म ख़क्खरओ, बुरा करम ननोत तो बुरा ख़क्खरओ, एन्नेम नमा गे सीख ख़क्खरई। तो नमा गे हूँ दव नन्ना रई। और करम परब मनाबअना ही इदिम मकसद रई कि तो करम नू नमा गे दव नन्ना रई, दव एकन हन्नी नन्ना रई, तबे नमा गे दव मनो। और एकासे करम नने अन्नेम बितओ, बुरा करम नने तो बुरा बितओ, धर्म नने तो धर्म मनो, दव मनो। तो एन्नेम बेसे इदी ही अर्थ रई। तो नमा गे एन्नेम मनाबअते रअना रई हर साल, और करम मनाबअना एन्नेम मकसद रई, एन्नेम ईद कहानी रहचा। तो अन्नेम बेसे नाम अखड़ा नू हर साल गड़दत, तो अन्नु अरगादत खीरा गुट्ठी, खीरा फल फूल जे भी अरगादत ढेर बग्गे सामान नाम चिदत, फल फूल, खीरा मंजा और ककड़ी, जे भी फल फूल, पपीता, जे भी और भी चीज, और नाम अरगादत सात किसिम ही जोड़ा मा मन्ना चाही, मतलब बअना ही मतलब, और नाम अदिन अरगादत और भाई बहिन बगर जे बेंजा चुंजा मल्ला मंजका अबड़र अरगानर, तो अरगानर तो खीरन मा मोखनर, काहे कि हन्नी रअनर मला कुंवारा रअनर, तो कुंवारा आलर अदिन खीरनन तंगदा मन्नर, आंगेस्ते अदिन आर मा मोखनर, तो नमा कुंवारा आलर मा मोखनर और बाकी चीजन मोखा ओंगनर, एन्देरना कि अबड़र अदिन तंगदा मन्नर और अदिन आंदस हन्नी ई। हाँ, तो आरिन बअदस जे जितना भी उपवास नंजकर रअनर भाई बहिन बगर, अबड़ारिन बअदस कि नीम करम पहान राजस बअदस का नीम एकासे उपवास नंजकादर नीम, तो नीम उपवास नना की एन्दरा ख़क्खर बअदस, आरिन मेन्दस जितना भी उपवास रअनर आरिन, तो अबड़र बअनर का करम धरम भैया के धरम कोहड़ा लेखे बेटा पाली, एन्ने बअनर अबड़र। तो नम्है ईद एन्ने बेसे बअनर अबड़र। और अदी ही बअना ही मतलब इदिम हेके कि मकसद इदिम रई का आर भाई बहिनी प्यार स्नेह जे कि हन्नी उज्जना बिज्जना ही प्यार दुलार ई सब मनी मला, तो अबड़ानम ईदई ई सब चीज। तो नमा हूँ एन्नेम दव एकन रअना रई, भाई बहिन गने मिलजुल के रअना रई, और होरमर गने, तो पद्दा खेप नू होरमर गने मिल के जुल के रअना रई, मेल प्रेम ही के अलावा दुनिया नू एन्दरा रई, तो नमा मेल प्रेम गने रअना रई, और कोहड़ा पाली बअनर अदी ही मतलब ईद मनी का इदिन बअनर का कोहड़ा लेखे अबड़र उम्मीद नन्नर बरत मतलब हन्नी ई आशा मेनर कि अक्कुन का कुंवारी रअनर, तो जब अदी बेंजा चुंजा मनो काओ, तो अबड़र ई दव एकन बढ़िया, बढ़िया ले ख़द्द ख़र्रा मनोर और कोहड़ा लेखे कोहा मनोर, एन्ने बेसे आर उम्मीद नन्ना की अबड़र हन्नी ई करम नन मन्नर और एन्नेम उपवास नन्नर, इदी ही उम्मीद ही साथ नू अबड़र करम नन मन्नर। एन्ने बेसे रई कहानी, तो नमा होरमर गे मिलजुल के रअना रई, दव एकन रअना रई, होले नम्है उज्जना बिज्जना दव मनो और कुँड़ुख़ समाज नू जितना भी रीति रिवाज रई, अबड़न जमन मन्ना रई। तो एन्नेम रहचा इन्ना ता कहानी, होरमारिन जोहार, जय मूल आदिवासी और होरमारिन दव एकन रअके, होरमारिन दव उल्ला।